त मिस कॉल काबर करथे? हाँ, हाँ, हेलो। हाँ, हाँ। हेलो, कौन? मैं मकर संक्रांति। हाँ, हाँ, मैं तीन संक्रांत बोलत हूँ। हाँ, हाँ, हाँ। कहाँ, हाँ? हैं? कते कर हस? ये दे, ये दे, बूड़ती से निकल के उत्ती जात हूँ। अच्छा। हाँ। का खात गे एसो? एसो चाउर भर ला नहीं खात हूँ। काबर? गैस्ट्रिक के डर हे। अच्छा। हाँ। महूँ तो इही कर हों, लोक मड़ई होत हे ते करा। हैं? इही करा आ ना सामने में। तो महूँ तो ये दे गा, लाल बहादुर नगर के ये पार हों, जेकर लोक मड़ई होत हे। वाह, तो आमने सामने हन का जी? बिल्कुल करीब में हन का रे? त मोला देख नहीं सकत जी। कहाँ हस रे? वाह, मैं ज्यादा दूर में नहीं हूँ, कैसे तोर नजर कमजोर हे का जी? नहीं, नहीं, इसने दिखथे ना गा। मोला कमजोर हे तैसे लगथे, ते गौमूत्र पी बइहा। कांदी भूस होई ला दिस, काला पीबे? काला रे? गाय ले। ओहो। ई करा ना, मैं सामने हूँ, कतेक दूर के देख डारथस ते हा? रोज अब सूर्य नारायण ला देख डारथों। सूरज नारायण ला देखथस, अउ सामने में हों तेला नहीं देखथस का? अरे। अच्छा, हाँ। का खेले जी? ओपन खेलहूँ कहत रहे हूँ। हाँ। क्लोज खेले हूँ। अरे, तो ओपन काबर नहीं खेले बइहा? लोक मड़ई होत हे कथे ना, तेकर सेती बंद कथे बे। हाँ। तेकर सेती ओला खेल। अच्छा, अच्छा। ते का खेले? अरे भाई गे, महूँ लफड़ा में फंस गेंव। कैसे? अरे हमें तो ओपन ने लूटा। हाँ। क्लोज में कहाँ दम था? अरे? मेरा जोड़ी वहाँ फंसा। कहाँ? जहाँ चुकारा बहुत कम था। ओहो। अच्छा, मोला चंद्रमा भेजबो कहाथे। त निकल ना। निकलो। जा ना। निकलो। निकल ना, निकल ना। वो का हे, पिछले बार महिला जात ला भेजे रहिस हे। हाँ। वो थोड़ा लड़र बड़र कर दिस। ओ, महिला जात होथे लड़बड़ी। निकल ना, जा ना। मैं जाऊं? जा न, निकल ना। हाँ, मैं निकलों त। जानवरे मन ला भेजथे। का? कतेक दूर पड़ जाही? नहीं परे वो बइहा ज्यादा दूर। तभो ले? 30-40 मील हो, ऐसे से ऐसे, ऐसे से ऐसे समझ। तो ले बने तो सड़क के मील पथरा हे, जोन परफेक्ट बताथे। हाँ? ये तो पथरा से के गुजरे हे। अरे यार, जरा भी सम्मानजनक बात नहीं आदमी करा। स्वास्थ्य अच्छा नहीं है, बात नहीं करना चाहिए। अरे, राम राम भाईजान। आधा पादा, आधा पादा। भयंकर बड़े एक्सीडेंट रे। कहाँ? अरे, इही करा सामने चौक में। कैसे? ट्रक अउ टेम्पो के एक्सीडेंट हो गे। हाँ। ओ, टेम्पो तो एकदम गुदला गया है। हाँ। टेम्पो ड्राइवर के तो काने नहीं हे, कोन जनी का होही ते। कान नहीं सुनाय हो का? अरे, गरीब आदमी बेचारा हा, अगर दोनों कान नहीं होही त का होही ते? आँखी नहीं दिखे हो का? वाह, आँखी कैसे नहीं दिखही? चश्मा नहीं फंसे ना बे, काने नहीं है, बैकूफ कहाँ के, बिल्कुल अक्कल नहीं है साले का। तुँहर खेत ला नहीं देखास जी। देखबे। अब आगे हों ते देख लूँ कथों। ले आ, तरिया पार ले दिखही गा। ले चल ता। गन्ना गाड़ा ला तभी कवर्धा ले गिस। अच्छा। ले देख। हाँ, हाँ, हाँ। ले देख। ये हो। काय, कोन तीर तीर में मर गे का? अच्छा। काय अच्छा हो गे, काय अच्छा हो गे? चप्पल में नहीं होते। हाँ। देख, पूरा प्लाट ला देख ले। हाँ, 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 देख। जहाँ तक नजर जात, वहाँ तक देख ना। अरे दाद रे, यहाँ दे हरे का हरियर हरियर मार लाखड़ी घाट के ते वाले। वो शास्त्री जी मन के जमीन हे। अच्छा। ओकर वो पार ला देख ना गा। अच्छा, ये होही वहाँ रहेर मेड़ वाले। हाँ, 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 हाँ। तेकर ओ पार जोन 15 डिसमिल जमीन हे ना, वो मोर। हाँ। कहूँ मन अच्छा बड़े किसान हो जी। तुँहर बाढ़िस? बाढ़िस, बाढ़िस। हमरो बिकट आय बइहा। हाँ। नेंगी, जोंगी, पांड़े, परधान, हाली, मोहाली, तीन झन पहाटनी लगाथन। अलग अलग गोड़ हाथ चपके बर। अरे, भारा डोहारे बर। हाँ, बाढ़िस। बाढ़िस, बाढ़िस। पूरा धान ला हमन बियारच में नाप देथन। हमन तो घुरुवा में नाप देथन। कोई घुरुवा में नाप बे यार? घुरुवा वाले बियारा में। ऐसे बोलना भाई। बाढ़िस। बाढ़िस, बाढ़िस। हाँ। नौ लोहार, पौड़ी पसारी, सब ला दे दुआए के बाद नापेन त टोटल हमर धान डेढ़ पैली होइस। तुमन अच्छा कमीना किसान। दादी। अच्छा, ते कभू दिल्ली देखे हस रे? नहीं, नहीं, कभू नहीं देखे हस। मारो, घर में खुसरे रहोगे, क्या मालूम पड़ेगा? हैं? अरे, हमारे टाइप का घुमा फिरा करो इधर उधर। अब दिल्ली के नहीं देखे हो तो मैं कुतुब मीनार को क्या पूछूं? आगरा के ताजमहल को देखे हो? कति हे भैया? मरो, मरो, तुम तो कोसा कीरा हो गए रे, खुसरे खुसरे, कुछ नहीं मालूम, मरोगे। भिलाई के मैत्री बाग को देखे हो? ए, ए, एती आ। तोला मैं कुछ बात पूछे हूँ, तहन एक नंबर, दू नंबर, अभी तक तोला चैन नहीं है जी? चैन हे गा, खुलत नहीं। ए, इही करके हे देखे। कते का? बमलेश्वरी डोंगरगढ़ दाई रे। कहाँ हे वही? अरे, ये करे रे, कौन ही बमलई रे? कते का? मरो, कुछ मालूम नहीं है तो मैं पूछबे नहीं करो। अरे, हमारे टाइप को घूमो फिरोगे नहीं, क्या पता चलेगा तुमको? तोर गैर हाजिरी में तुहर घर, सुन्ना घर में सरपंच आथे जाथे तेल जानथे? हाँ। घर में भी रहा करो। अच्छा, ये बताओ, तुम यहाँ क्या काम करते हो? हम चित्रकार हैं। चित्रकार हो? तो? तो मैं तो कभी नहीं देखा हूँ तेरे को चित्र छापते रहे ऐसे। जा लोक मड़ई खाल्हे कोन्हा मन में देखना, फलाना वाले फलाना, फलाना वाले फलाना। मैं तो कभू नहीं देखा हूँ तुमको रे। ये देखो, भास्कर में आया है, नाम तो नहीं दिया होगा। दिखाओ तो, इसमें कौन सा चित्र छापे हो? देखो, देखो। अरे, इसमें तो अभी कुछ नहीं दिख रहा है। हवा देखे? नहीं। हवा का चित्र है। ये देखो, घास खाती हुई गाय, पृष्ठ 12 के शेष में देखो। घास खाती हुई गाय? तो इसमें तो घास का चित्र नहीं दिख रहा है रे। गाय चार दे है ना। ये देखो, कारी गाय। तो गाय भी तो नहीं दिख रहा है। चर के चल दे है ना। अरे यार, तो कब दिखेगा रे भैया? जब हरिया के पी के आएगा और गाय चरने आएगी, तब दिखे। अरे यार, तुम भी बड़ा सस्पेंस वाले चित्रकार हो। अच्छा, ये बताओ, इस चित्रकारी में कितना पेमेंट कमा लेते हो? करीबन 5000, 5 से कम, ज्यादा 5 कम, इस प्रकार है। तो 5000 से कम ज्यादा क्यों हो जाता है रे? चित्र विचित्र हो जाता है। तो मात्र 5 ही हजार कमाते हो जी? तो कितना कमाएगा जी? 5000 कोई तनख्वाह है यार? हैं? हमारे अमेरिका में जाओ, छोटे छोटे काम का भयंकर भयंकर पेमेंट। 5000 तो रोड में एक बार थूकोगे, उसका जुर्माना लगता है। वहाँ का करता है? भयंकर बड़े नौकरी हूँ। अरे? मेरे इशारे में पूरे साहब लोग अंदर बाहर, अंदर बाहर, अंदर बाहर, फट से घंटी बजाता हूँ। चपरासी है? तो इतना गिरा के मत बोलो ना जी। तो कतेक पेमेंट पा लेथे तुम? 20,000 पेमेंट है, 20,000। वाह, चार घा थूके तहन खतम का। हम खुद नहीं थूकते, थुकासी लगता है तो हम लील देते हैं, घुटक लेते हैं। जो भारत देश को छोड़ के बाहर में रहेगा ना, वो घुटक के जिएगा और घुटक के मरेगा। उनको क्या पता, विदेश में बड़े बड़े वैज्ञानिक हैं, एक से एक चीज का खोज करते हैं। वहाँ के वैज्ञानिक पृथ्वी को कोड़ दिए। अरे? कोड़ते, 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 कोड़ते आधा पृथ्वी भसक गया। हाँ। फिर भी कोड़ते रहे। कोड़ते, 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 कोड़ते आखिरी में कोकड़ी सा तांबा तार मिला। हाँ। तब जाने कि हजारों साल पहले अमेरिका में टेलीफोन था। भारत देश के वैज्ञानिक जब कोड़े कोड़िन, जब कोड़े कोड़िन, जब कोड़े कोड़िन, समुद्र मिल गे, समुद्र ला कोड़ दिन, ओ कोड़े कोड़िन, ओ कोड़े कोड़िन, ताम के तार ते तार, ताम के मुंदरी तक नहीं पाइन। त फेर बात पता चलिस, यहाँ तो लाखों साल पहले मोबाइल था। अरे, अमेरिका में ऐसे मशीन बनाए हैं वैज्ञानिक लोग, उस मशीन में जियत कुकरी को ऐसे ओइरोगे तो वो कुकरी जो है कुटी कुटी कट के पीस बन के सामने निकल जाता है। बस रांधने भर का देरी रहता है। ऐसा मशीन है अमेरिका में। भारत देश के वैज्ञानिक ऐसे भुलकी बनाया है, कुकरी को उसी में ओइलाया जाता है, पाँख वाँख खन खुना के, कट कुटा के, चूर के निकल जाता है। ओकर बाद खाया जाता है, नहीं खा सके ते कुकरी फेर उही भुलकी बर ले भुलकाथे, जा कुकरा बन के चर, हम तोला कल शाम के देखबो। ऐसे। कैसे मोर हाथ खजवात हे जी? पैसा मिलही का रे? अरे दाद रे, यहाँ देखो हाथ खजवात हे रे। बने पैसा मिलही का रे? अरे दाद रे, यहाँ देखो खजवात बे। चल बे, सूजी देवा का, तोर खजरी हे। कहाँ पानी पीथो रे? हमार घर के बोरिंग के पानी पीथन। उही खोचका डबरा पानी वगैरह तेमे तो पीथो का रे? आओ। हैजा हो जाही, मर जाबे साले। हैं? हैं? ओकरे सेती खजरी होथे का जी? ओला पाटो, ओकर निकासी बर नाली बनाओ। वाह, अच्छा बताए भैया, आज जाके बोरिंग तीर के घुरुवा मन ला मुरुम से पाटहूँ अउ पानी जाए बर सीमेंटीकरण के नाली बनाहूँ। आज कहाँ बनाबे? आज तो तिहार हे। चल त।